कराची जे इलाइक़े गुलबर्ग टाउन जी पोलिंग स्टेशन ते अणजातल माण्हू दाख़िल थी विया बैल्ट बॉक्स खे टोड़े छॾियो इतलाह मिलंदई पुलिस जी वॾी नफ़री वाक़े वारे हंधु पहुची वई एसएस न्यूज़ जे रिपोर्टर नबी बशख़ास अली मुजिबि पुलिस जो चवणु आहे त वाक़े जी, जी सीसीटीवी फुटेज हासिलु करे सूरत हाल ते ज़ाब्तो आंदो वियो आहे जवाबदारनि खे जल्द सीसीटीवी फुटेज जी मदद सां गिरफ़्तारु कयो वेंदो प्रिज़ाइडिंग आफ़िसर मूजिब अठ खां ॾह नामालूम माण्हुनि प्रिज़ाइडिंग आफ़िसर ते हमिलो करे आफ़ीसरनि खे बि सख़्तु तशद जो निशानो बणायो आहे सोराब ॻोठु वेझो पोलिंग स्टेशननि ते ॿ सियासी पार्टियूं आम्हूं साम्हूं थी वियूं सख़्तु छिकताण बाद पुलिस खे तलब कयो वियो यूसी टे जे वार्ड नंबर चारि में तकरारु वधण ते रेंजर्स ऐं पुलिस जी वधीक नफ़री बि उते पहुची वई जमायत इस्लामी पीपल्स पार्टीअ ते इंतिज़ामिया जे सहकार सां धांधलीअ जो इल्ज़ाम लॻायो